जय जोहार संगवारी हो। आज के मौसम के हाल बहुत बेहाल हे, अउ पता नहीं तुहर डहन का हाल चाल हे। ये तो आज हमर गांव के हाल आप जम्मो झन ला देखावत हों। ये हरे धनडोंगरी बस्ती, ये दे हमर गांव। अउ अभी देखत हो मौसम इतना खराब हे, 2-4 दिन हो गए। अउ कहाँ तूफान मुफान का का आहे कथे, हम तो नहीं जानन भाई, समाचार में गोठियात रहिसे। त तुम्हर डहन घलो पानी बादर कतिक पन गिरत हे, तेला कमेंट करके बताहू, काबर कि अभी मोर चना बोए के बाँचे हे, अउ पानी ह मरमाड़े गिरो गिरो कर दे हे। ले दे के धान ह मिंजे हन, अउ धान वान ह मिंजाइस हे ले दे के, तब ए दे थोड़ा से फ्री हवन। अउ 2 दिन हो गए, मौसम इतना बेईमान हो गए हे, ते काला गोठियावे संगवारी हो। अउ सबो आदमी मन ह गोरसी धर धर के बइठे हे ठंडा के मारे। अभी बिहनिया के 9 बजे हवे, अउ सबके सब अपन अपन बुता में भिड़े हे। कोनो ठंडा म रथे, कोनो जाड़ म रथे। अउ एक कोती पूजा ह वीडियो देखत हे लइका रोवाए वाले। अउ ए डहान आशा ह अभी अभी ह झांझी रोटी रांध के आ हे। ते अभी झांझी रोटी खाना हे हमन ला, नवा पिसान के। अउ अंगाकर घलो चुरे कहात हे, अंगाकर तो मोर बर हरे। अउ एक ठो रोटी हमन ह हमर चूल्हा बना हन, ये रोटी ला अभी आप ला देखात हों। अइसन रोटी तहू मन रांधत होहू, जे ह गोल गोल रथे संगवारी हो। ये दे, ये हरे हमर चूल्हा के रोटी, जेला कथे छेना, है ना? तो छेना वाले रोटी अभी हमन चूल्हा पर रांधे हन, ते ह चुर के हावे। अउ अभी गांव गली के जे खेत खार के नज़ारा आप देख सकहू, एकदम सबो डहान ह उदास परे हे। दिन को दिन बंगाला के रेट मन कम होत जात हे। आज आए नहीं सस्ता वाले। आज के रुपये किलो रहिसे आज पूजा? मोल मत पूछ। अच्छा, मोल मत पूछ कथे पूजा। एक नंबर के सरमहिन टूरी हरे वह, मोर छोटे बहिनी। घर वाला बिलई आज पूजा। अउ अउ बताओ, का हाल चाल हे तुहा मन के? काला गोठियाव तइसे घलो लगथे संगवारी हो, काबर कि वीडियो ला डाले डालथों, लेकिन तुमन ढंग से देखो नहीं, देखथो त अइसे स्किप कर करके देखथो, ते वो ह मोर व्यू लिस्ट म आए नहीं। मैं देखथों खुद यार के अतका मनखे देखे, कइसे व्यू लिस्ट म जात नहीं करके। अउ इही संबंध में कोमल भैया से हमन विशेष वार्तालाप अउ चर्चा होइस हे। अउ कोमल भैया संग गोठ बात वाले वीडियो ला कुछ दिन में डालने वाला हूँ आप जम्मो झन के आगू में। अउ ओला चिन्हतेच हवो बेचारा ला। त वीडियो ला बरोबर देखे करो अउ वीडियो के आनंद ले करो। कइसे लगथे त कमेंट में गोठिया दे करो, नहीं भैया एदे कर ठसा नहीं परत हे, त एदे कर अइसे हे बात हे, अइसे करके त मैं हा अपन गलती ला सुधारे के प्रयास करहूँ अउ आगू कोती ले जाए के प्रयास करहूँ। तो आप जम्मो झन से निवेदन हे, बिल्कुल वीडियो में बने रहे करो। अउ वीडियो ल जतका मया दुलार देना हे, सपोर्ट करना हे, बिल्कुल करे करो, आपसे निवेदन हवे। मैं खोरे के मन तो मोरो नहीं होत हे, लेकिन का करबे, एक ओती चलत हे, हमर का भाई खात हे। अउ मोर बर नानचुन अंगाकर ल बचा के रखे, इसी को मैं पजाऊंगा। हल्का से जरा दिया है इन लोग। का साग सर? बरी साग। सोयाबीन के बरी। अउ का देखत हे? पता नहीं का पिक्चर देखत हे। का पिक्चर हे? एनिमल। एनिमल, एनिमल पिक्चर आ गे हे, त एनिमल पिक्चर के आनंद लेवत हावे अब। मोला तो I hate picture मिक्चर। अब्बड़ मौसम खराब हे संगवारी हो, हमर डहन पानी चुहे के चालू हो गे हे, अउ ठंडा अतका जनात हे ते पूछो मत। सब आदमी मन ह गोरसी धर धर के बइठे हावे, अउ कतको झन तो नहाए घलो नहीं होही, का कथों, कोन कोन नहा हो, नहीं नहा, कमेंट में बताहू। मैं तब भी नहा के आ हों। अउ अइसने ठंडा के दिन बादर ला देख के अभी देख सकत हो आप, पाछू कोती कोहरा छाए हवे। ठंडा के दिन बादर ला देख के कवि पवन दीवान जी ह बोले रहिस हे कि ये पहिर जीव लेवा परत हवे जाड़, दांत किनकिनावत हे, कान सनसनावत हे, माथ झन्नावत हे। गरम गरम, नरम नरम कपड़ा अउ गरम गरम गोरसी, अउ अइसने म कहाँ जाबे किरवई अउ बोरसी। अइसने ठंडा म कोन ह जही गा, है नी? नहा खोर के चुपर लो सरसों के तेल, अउ घर म मुर्रा माढ़े तेकर बना डरो तुमन भेल। अउ कस के झोरो भेल खा के, हैं? अभी के लइका मन होगे हे ऐबी, कहाँ ले भेल खाही, खाही उमन मैगी। त अइसे अइसे होगे संगवारी हो। तो मैगी अउ अंगाकर रोटी के आनंद लू। हमर घर तो अभी झांझी रोटी चुरे रहिसे, मैं बने दबोर के खा हूँ। अउ भारी ठंडा हे, भारी जाड़ हे, अउ पानी घलो चुहत हावे। तो चलत हूँ वीडियो में आ चलत हूँ एक आध कन ठंडा। आप मन डहन कतिक पन लगत हे, कइसे हे, का हे, का नहीं, पता नहीं। हमर डहन तो भारी ठंड हे बाबा। तो अभी मंडी हा बंद हे, पानी गिरे के मारे, तो हमर धान पान चुकता माढ़े हे, यहाँ दे लेकर अभी दिखत नहीं हे। झाऊ, ये दे पूरा गंजाए हवे। त मंडी चालू होही त लेगबो, काबर कि 5 तारीख के टोकन रहिस हे अउ टोकन हा भई गे, अब फिर से निकाले लगही, का लगही पता नहीं भाई। जेमन जानत हो तेमन बताहू कमेंट करके, फिर से टोकन निकाले लगथे का, दिन में नहीं पहुँच पाए तहाँ। अउ मंडी में अभी चुकता बंद हे अउ मंडी में हमर कमइया मन घलो नहीं जात हे, काबर कि हमर करा के मंडी मेढ़ा सोसाइटी पड़थे, तिंचे धान पान ला बेचथन। ए हरे हमर पारा गली मोहल्ला जेकर में रहिथों। अउ ए हरे हमर घर, ये दे आप देख सकत हो। अउ एक कोती में गली में किंजरे में निकले हों तो अतिक ठंडा, अतिक जाड़ हे कि मनखे मन दिखत नहीं हे, सब अपन अपन घर में खुसरे हे। ये देख सकत हो, दुकान ह घलो सिम साम असन हावे। ले देख, एक झन लइका ह उत्ता धुर्रा आए के प्रयास करत हे। अउ सकत हो आप, दुकान वाली दीदी से मिल सकत हो बढ़िया से। वहू ह जाड़ में ठंडा मर गे हे बिचारी ह। अउ ले देख, ओ दे मुरकू उरकू ह ले देख छियत हे ओदे। पइसा नहीं बीन सकत हे, अतिक ठुनठुनी धर ले हाथ ला ओकर। कोन हरे रे? कोन हरे रे कथे, मोला मैं नहीं जानों भैया कोन हरे तेला। ये दे ते भजन सुनत रह बस बिल्कुल। एकदम सबसे ज्यादा हमर गांव भागवत सुनने वाला दाई हमर दीदी। अउ ही मारे दिन भर भागवत सुनत रथे, दिन भर। देख के नहीं आए बेटू, एला देव, एला। ओ दे, लइका मन ल भुलवार दिस। अब मौसम अतिक बेईमान हे कि कुकुर मन घलो उदास हो गए बिचारा। ये दे, कुकुर घलो उदास, निराश, हताश, बिचारा बइठे ठंडा म का करी, कुई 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 करत हे। अउ धान पान मिंजा गे सबो झन के, कि नी मिंजा हे तेल बतहू बढ़िया से, काकर काकर का झरती कोठार हे, कब हे तेल बतहू। अब महू नेवता पठहू, महू आहूँ तुहर मन सन झरती कोठार पजाए ला। अउ मंडी चालू हे, बंद हे का? बंद हे, बंद हे अभी। के तारीख तक बंद हे? 2-3 दिन बंद, 2 दिन बंद रही अभी। 2 दिन बंद हे कहाथे, काबर ये हमर मंडी में कमइया हरे, हमर कका ह, तभी 2-4 दिन बंद हे कहाथे सोसाइटी ह। त धान पान ल बने तोप के रखो, जेमन नी मिंजे हो तेमन ह मिंज मुंजी के लेगे के प्रयास करहू। 2-4 दिन बाद जाके पहिली पता कर लहू, काबर कि हमर गांव में काली लेगे रिहिसे, तिका धान मन वापस होके आ गे हे, त पहिली पता कर लहू तब जहू तहू मन। अउ भारी ठंडा, भारी जाड़ हे, वो ए डहान आत हे ईसा ह। अउ ये आ गया मौली। और ये है मेरा पुत्र, मेरी भतीजिन मौली। दा, दा, दा। ये दे, क्यूट से। कैसे मौली? ए हा बिहाने 4 बजे के उठ जाथे, ओकर बाद ऐसे रोहो पोहो रोए के चालू करथे कि ओकर मारे हमन ल उठे लग जाथे, अउ एकर मारे हमन ह उठ जथन। अउ देख सकत हो, काली स्कूल में खेल हे, त काली बिल्कुल खेल के आनंद लेवहूँ आप जम्मो झन ला। अउ गरु गाय मन ला घलो नहीं ढीलथन, काबर कि अब्बड़ ठंडा हे, त वहू मन ह बेचारा मन ला ठंडा लगथे इसे करके। त चलो आगू कोती बढ़थन। अउ तुहर कोती मौसम के हाल चाल कैसे हे अभी आज के मौसम ह, तेला कमेंट करके बताहू, काबर कि हमर कोती तो काली पानी गिरे हे रात कुन, अउ आज भी सुबह ले टिपिर टापर करत रहिस, धन तो नहीं गिरिस हे। तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।